हे भैया, चांद सूरज उगे के बेरा हवे। कथा प्रसंग कर बानी हवे बैराठ नगर में भैया, कौरू दल मन आय के छेक लेन पूरा बैराठ नगर ला ते जक्कर बात। हाँ जी। वही नगर में पांचों पांडव अउ रानी द्रौपदी रथे राजा विराट घरे। जय हो। तो कैसे बर छेकिन ते बात ला थोड़ा सा कहत मैं, कहत बात कौरू भुआरा निकलिन हे पांडु कुमारा। जय हो, जय हो भैया। कहत बात कौरू के भुआरा निकलिन हे पुर पांडु कुमारा। वाह भाई। सौ बंधु शहीदी कीचक ला लेसे देहिन। हम जानत अहन भीम मारा, हो निकलिन हे पुर पांडु कुमारा। जय हो भैया। हम जानत अही भीम कीचक ला मारा, निकलिन हे पुर पांडु कुमारा। दुनिया में कीचक ऐसा बलवान रहिस, 10,000 हाथी के बलवान रहिस, वीर ओला मारने वाला एक तो कर्ण मारतिस चाहे हाँ, हाँ, हाँ। भीष्म पितामह चाहे भीमसेन। ओहो। ये बात ला जानत रहिस भीष्म पितामह। हाँ जी, हाँ जी। जाय के खबर सुनावे भीष्म पितामह ला कि कीचक कर मृत्यु हो गे रे भैया। ओहो। तो बड़ा असमंजस में पड़ गिस अउ पांडव मन ला वहाँ गुप्त वनवास में भेजिन हे, जहाँ पांडव मन जहाँ विराट नगर में रथे रे भैया। हाँ जी, हाँ जी। पाँचे छौ दिन साते दिन हर बीतत रहे उमन कर समय। जय हो। गुप्त वनवास कर मन का समय ह बीत गे रहे भैया, पाँच-छह दिन अगरहा हो जात रहे। हाँ, हाँ। वही समय में भीष्म पितामह एक खबर ल सुन पारिस कि कीचक जहाँ विराट नगर में विराट राजा के सारा रहे, वो मृत्यु हो गे। भैया। करम फाटे दुनिया मा कोनो नइये भैया। हो जी। कीचक के मारोइया बीरा कोनो नइये। जय हो, जय हो। ऐसे बात ला सुन के भीष्म पितामह सब झन ला बतावे कि दुनिया में ऐसा कोई वीर नहीं है कि कीचक ला मार दे, भीमसेन या कर्ण। कर्ण। या मही खुद। ओह, ओह। ऐसे कह के भीष्म पितामह कहे कि समझ में आय गिस उहाँ जहाँ कीचक के मृत्यु होइस हे, तो उहाँ जहाँ भीमसेन, हाँ, हाँ, हाँ। भीमसेन बिना कोई मार नहीं सकत। मार नहीं सकत रहे। ऐसे बात ला जान के कौरू मन ला सुनावे, तो कौरू मन सोचे कि अब हमर समय आय जी भैया, मन ला 1201 साल तक बनवास। बनवास। गुप्त बनवास रहिस, अब तो प्रगट हो गे, नाम पकड़ ले। ओहो, ओहो। तो मन ना जानत भी रहे कि पाँच-छह दिन हर अगरहा हो। अगरहा हो। ओमन ला तो खाली ओमन ला ये सोच रहे कि पांडव मन ला आज मरवाही कि घरी के मरवाही, ऐसे मरवाही कि वैसे मरवाही कि तमिन मरवाही कि घरी के मरवाही। ओहो। दिन दुनिया कर मन ला पता नहीं है, जैसे पांडव ला एमे मारे कि ओमे मारे कि जहर में मारे कि महुरा में मारे कि चाहे लग के सरगुड़ी में, चाहे कोई जुआ खेल हरवाए के मरवाए। हाँ जी, हाँ जी, हाँ जी, हाँ जी। जहाँ जहाँ भेंटी त मरवाए देतेन त हम सुख से राज करतेन कहि के राजा दुर्योधन कर मन में सदा रह बस रहे। भैया। दिन राती कौरवपति जेकरे ओकरे नाव कौरवपति रहे। राजा दुर्योधन कपट के राजा रहे। दिन रात पांडव मन कर मृत्यु कर बारे सोचे। हाँ जी। कपटी के राजा दुर्योधन हवय भाई। जय हो। पाट पाट लेके कर्ण अउ अर्जुन, द्रोणाचार्य, अश्वत्थामा, जितना वीर बलवान रहे, सब झन ला बलवावे, चलो विराट नगर मा। जय हो। अब भीष्म पितामह जग आदेश करे, पितामह जी, हम पांडव मन ला भेंट लेन। हाँ जी, हाँ जी। जहाँ पांडव होई, वहाँ कीचक के मृत्यु होई से चलत तो छेकब त पांडव मन प्रकट होई, आखिर बैराट कर हमर समर्थ नहीं है कि हमर जग लड़ सके। लड़ सके। जाए के छेक लेबो त पांडव मन जरूर प्रकट हो जाही, ओमन दयालु हे। दयालु हे। धर्मराज जहाँ युधिष्ठिर हे, वहाँ धर्म कर राज होही। हाँ जी, हाँ जी। जहाँ भीमसेन होही, वहाँ गदा होही। गदा होही। जहाँ अर्जुन होही, तिहाँ गांडव में धनुष होही। होही। अइसे कहिके पूरा सेना ठाट बाट के लेके सब सेना गर्दा उड़ात हे, घोड़ा वाले घोड़ा में, रथ वाले रथ में सजावत हे। ओह। सना ना ना रमा जी। पूरा हस्तिना नगर ला डंका पीट देथे अउ सेना ठाट बाट के घोड़ा वाले घोड़ा में, हाथी वाले हाथी में, अउ पैदल वाले पैदल। पैदल। हाँ जी, हाँ जी। गर्दा हरा उड़ात हे गा। ओ। काली तो घाटा जैसे करिया बादरी हो गे रे। देखा, उतना उतना कितना लाख कर वहाँ सेना चलत हे, भीष्म पितामह के रथ चलत हे, कर्ण के रथ चलत हे, द्रोणाचार्य के रथ चलत हे, अउ दुर्योधन के रथ चलत हे। हाँ जी, हाँ जी। सौ सौ भाई मन तो अलगे चाहे, लेकिन सेना घलाव देख के बरण नहीं जात। नहीं जात हे। अउ जाए के वहाँ विराट नगर ला वहाँ छेके बर लगिन हे, चारों तरफ घोड़ा शंख धुनी बाजत हे, सब तीर कमान के वहाँ टंकार छूटत हे। जगबुड़, जगबुड़। जय हो, जय हो, जय हो, बाजा बाजा, मारो, मारो। हाँ। धरो, धरो गा डंका हरा बाजत हे जी। भैया। करम फाटे दाई सुन के वहाँ विराट नगर के राजा कर डंका ला सुन के करम फाटे दाई ये का बाजा बाजत हे। हाँ जी, हाँ जी। अइसे सुन के विराट नगर के राजा कर करेजा हर कांपे लगे, तन मन आसन डोले लगे, में का होवत हे? भैया। वो विचार करने लगे, तो बड़ा भारी सेना मोर नगर में आवत हे, का कारण हे? नहीं। आवत देख के सेना ला वहाँ विराट नगर के राजा कांपे बर लगे, तो बड़े बड़े सूरबीर गर्दा उड़ात हे, रथ वाले रथ में शंख ध्वनि हे, टिंकार बाजत हे, तीर कमान के। वाह रे। ये कहाँ ला जात हे भैया, करम फाटे। ओहो। अइसे दशा ला देख के वहाँ विराट नगर के गौ वाला चरवाहा रहे, ते मन कर गौ ला छीन लेहिन भैया। हाँ जी, हाँ जी। तो वो चरवाहा में से सहदेव घला रहे। नहीं। घोड़ा चरवाहा रहे। हो। अउ वहाँ के ग्वाल सब कर गरु बछरू ला छीन लेहिन अउ विराट नगर ला घेरा लगाइन। घेरा लगाइन। पूरा विराट नगर ला घेरा लगा देन अउ शंख ध्वनि ओमन कर गरु बछरू सब ला छीन लेहिन अउ पूरा नगर में बिरान डेरा डंडाल टांग देन अउ बाण से बाण टकरावत हे। टकरावत हे, वहाँ वीर कर मारे ठिकाना नहीं चलत हे। का भीष्म पितामह जैसे वीर। वीर। कर्ण जैसे बाणधारी, द्रोणाचार्य जैसे गुरु मन जा जा के वहाँ डेरा टल रहे हे, वहाँ पूरा नगर ला छेक लेहे। छेकिन हे भैया। करम फाटे, अब ओमन संग कोन लड़े भैया, न तो द्रोणाचार्य, का कथे, विराट राजा लड़ सकत हे ना, वहाँ कर कोनो मन कर मुड़ी नहीं उठात ना कि मन से कोन लड़ेगा। नहीं।